ई धरती माथे बोझ है महाराज, जो ओंटियो खातो फिरे। कोई केवे, वे आवेला तो मैं नी आवेलो। एक पॉइंट समझा देता हूं आपको, समझ लो मारे और ए बासा बैठा, मोरे दोनों रे जोरदार लड़ाई हाले। अब काम पड़ियो अणो रे, ए तो इयां ने ई बुलाई, मने ई बुलाई। अब मैं दोनों ओंटियो खावों, ए कोई केवे कि देखो महाराज आया तो मैं नी आऊंला, मैं कोई कहूं कि देखो भाई साहब आया तो मैं नी आऊंला। ए बापड़ा दो रा झगड़ा में वो तीजोड़ो थोरो कोई बिगाड़ियो रे भला आदमियों, थोड़ा मिनख बन जाओ, नी तो राम जी थाने कदी माफ नी करेला। मैं मजाक नहीं कर रहा हूं। ऐसे इतने गंदे लोग हैं कि किनी बापड़ा मरियोड़ो पड़ियो घर में, विने तो घर में मौत री अन बटे ओंटियो खावे। ए थारा पल्ला लेवे जीवता रा, कई मिनख बणियो रे, भूल में कठे रॉन्ग नंबर लाग गो। महाराज एक बात रो ध्यान राखजो, कठे ही काम पड़े अन एक टाबर बुलावणे वास्ते आवे अन कोई आदमी कह दे, बेटा तू चाल, मैं आयो 2 मिनट में, तो होच लीजो ओ मिनख है। अन विन आदमी ने बुलावणे वास्ते बार बार किने जाणो पड़े अन पांच आदमी री जरूरत पड़े, पसे वो आदमी आवे तो विने आदमी मती मानजो, वो गांव रो ओकल पाडो है महाराज। वो ध्यान राखजो, क्योंकि ओकल पाडा रे पांच आदमी सहीजे, मिनख रे पांच आदमी री जरूरत।